পুজিবি তপসি ছাড় ছাড় ধরিবি তো রপুজিবি পশি গণপতি বইলে মাতা আজ্ঞা চাই କହିଛନ୍ତି ଜନନୀ କାହାକୁ ନ ଛାଡ଼ିବୁ ଅସୁର ହଇଲେ ମୋର ସାମୁରେ କହିବୁ ଆଉ କେତାର ଜନନୀ ବୋଲି ପଚାରିଲେ ହର स्नानाय नमः आदित्यादि नवग्रहभ्यः च पंचामृतेन आदित्यादि नवग्रहभ्यः अर्घ्याय स्वाहा आसनं अर्घ्याय स्वाहा ईश्वर्ये फुलवडे फुलवडे फुलगिरि कंठिंज पवित्रोः अर्घ्यायोः ईशो गंगाजलं स्नानाय नमः ओम गणपतये सह पुष्पाय समर्पयामि वरुणेभ्यः सह पुष्पाय समर्पयामि आदित्यादि नवग्रहभ्यः पुष्पाय समर्पयामि इंद्रादीनपाळेभ्यः सह पुष्पाय समर्पणेभ्यः सरसी पुष्पाय समर्पयामि गन्धर्वगणपतये वरुणेभ्यः नमः आदित्यादि नवग्रहभ्यः नमः इंद्रादीनपाळेभ्यः नमः ग्रामदेवतेभ्यः नमः गणपतिभ्यः Hare Krishna, Hare Hare